अस्सलाम वालेकुम दोस्तों, हर पल जिए जो ड्रामे मोहरा जी अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे आल ते क्लिक कंदा दोस्तों। मिलंदे रहंदा त पंहिंजी अपडेट जे तरफ़ तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं। जी दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जेका हमज़ा जी माउ आहे त उन हमज़ा खे सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे अलीज़ो जे बारे में, त अलीज़ो छा हुई ऐं छा आहे, जो हुनजो बैकग्राउंड जेको आहे त उहो मां शादीअ जी राति हुनजी माना मेहंदी वारी राति जेका हुनजी शादी टुटी वई ऐं पंहिंजी भेण जी जेका ग़लती जेका त हुनखे सज़ा मिली वई। हुनजी भेण माना ग़लति कंहिं वॾे माण्हूअ सां शादी कई हुई ऐं माना उनजा नाजाइज़ तालुकात हुआ। अहिड़े हिसाब सां हुन सभु कुझु हुनखे ॾसे छॾियो आहे ऐं हमज़ा जेको आहे त अलीज़ो खां माना बदगुमान थी वियो आहे दोस्तों थोरो घणो। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हुनजो हाणे जेको ऑफिस ॾे वञणु थिए थो या काॾे बि माना अलीज़ो जो वञणु थिए थो त हुन खां जेको हमज़ा हुनखे ॿुधाए छॾियो आहे त मां बॉडीगार्ड हिते मुक़ररु कयो आहे जेको तोसां हमेशह गॾु हूंदो। ऐं नेक्स्ट एपिसोड में तव्हां ॾिसंदो त अलीज़ो हुनखे सम्झाईंदी त तव्हांजे माना कावड़ करण सां या कहिड़े बि हिसाब सां जेको त फ़र्क़ु जेको औरत ते ई पइजी सघे थो। वधीक बदनाम औरत ई थी सघे थी। जेकॾहिं तव्हां मूंखे छॾींदा या मूंखे तलाक ॾींदा या मूंसां कहिड़ो बि माना बिहेवियर कंदा त वधीक बदनाम मां थींदुसि। त इन खां सुठो आहे त तव्हां मूंसां पसंदि जी शादी कई आहे त तव्हां उनखे निभायो। नेक्स्ट एपिसोड में अरीसा गैस सां का हरकत कंदी दोस्तों, जेको चुल्हो जंहिं मानी ठहंदी आहे दोस्तों। ऐं उहो जीअं माना हुन खां पंहिंजी ससु पुछींदी ही छा पई करे त हू चवंदी त मां इहे कमु करे चुकी आहियां। जीअं ई अलीज़ा हाणे मानी करण लाइ ईंदी त हू माना इन गैस जे वर चढ़ी वेंदी दोस्तों। त अहिड़ो को प्लान हुन अरीसा ठाहियो आहे दोस्तों। ऐं तव्हांखे ॿुधायूं त हनान जे घर में जेको आहे त छोकिरी जेका हनान जी घरवारी आहे फरिया, उन कंहिं छोकिरे खे घुराए हुन सां माना ॻाल्हियूं करणु लॻी। जेका ॻाल्हि माना हनान खे बि बुरी लॻी, हुनजी माउ खे बि बुरी लॻी, पर चई कुझु बि न सघिया। ऐं हुन छोकिरे सां मुखातिबु थींदे हुन छोकिरीअ चयो त हाणे मुंहिंजी तबियत सेठ रहंदी आहे। जेका बि कावड़ थोरी घणी हूंदी आहे त मां पंहिंजे मुड़ुस ते कढी छॾींदी आहियां। ऐं हाणे मुंहिंजो जेको आहे त माना तबियत में मज़ो हूंदो आहे। जॾहिं बि मूंखे कावड़ ईंदी आहे त मां पंहिंजे मुड़ुस ते छॾे छॾींदी आहियां उहा कावड़। त जेका ॻाल्हि हनान खे बुरी लॻी पर हू दरगुज़र करे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हुनजी उमिरि जी ग़लतियूं आहिनि जंहिंजे करे हू शादी करे चुको आहे हिन सां। जी दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त नेक्स्ट एपिसोड में तव्हांखे इहो बि ॾिसण लाइ मिलंदो त अलीज़ो जेको माना त कमु करे छॾियो आहे पको। ऐं जेको बि माना सिकंदर हुजे, हमज़ा हुजे या फ़रीद हमदानी हुजे, त हुनजो जेको माना चेक साइन थींदी दोस्तों, त उहा अलीज़ो जी साइन खां सवाइ जेको चेक पास न थींदो। ऐं इहा ॻाल्हि जेको आहे त सिकंदर खे जेका नापसंद ईंदी दोस्तों। नेक्स्ट एपिसोड में तव्हां ॾिसंदव त ॾंद चक ॾींदो अलीज़ो सां त हीअ जेको आहे त मूंखे हाणे माना जेको चेक पास करण लाइ तो वटि अचिणो पवंदो, त इहा मां ॻाल्हि नथो मञा। ऐं अलीज़ो हुनखे चवंदी जेसिताईं मां हिते आहियां त ईअं ई थींदो ऐं सभु कुझु जेको आहे त मुंहिंजे हुकुम सां हलंदो। अलीज़ा जेको आहे त हिन महिल सभिनि ते भारी आहे दोस्तों। ऐं अलीज़ा जो जेको माना तारो आहे, सितारो आहे, त उहो उरूज ते आहे। अलीज़ा खे केर बि शिकस्त ॾेई नथो सघे दोस्तों। जी दोस्तों, वीडियो पसंदि आई हुजे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा। वरी मिलंदासीं तव्हां सां गॾु नेक्स्ट अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों।